न्यूज़ 18 दे खास कार्यक्रम डोगरी ग्राउंड रिपोर्ट च तुं'दा स्वागत ऐ। अज्ज असी पुज्जे दे आं अरनिया ते तुसी दिक्खी सकदे ओ कि बारिश दे कन्नै इत्थै जेह्ड़ा ऐ रोडां गी जेह्ड़ा काफी नुकसान पुज्जेआ। तुसी तस्वीरां बी दिक्खी सकदे ओ किस तरह जेह्ड़ा आर एस पुरा ते अरनिया गी जोड़ने आह्ला मुक्ख मार्ग ऐ, ओह् पूरी तरह जेह्ड़ा टुट्टी चुके दा ऐ। तस्वीरां तुसी साफ तौर ते दिक्खी सकदे ओ कि रोड दा किनारा जेह्ड़ा पूरी तरह च इत्थै टुट्टी चुके दा ऐ और प्रशासन दी तरफों जेह्ड़ा इत्थै हैवी वाहनां गी जेह्ड़ा जाने दी अनुमति नेईं दित्ती जा करदी। जेह्ड़े स्कूटर, मोटरसाइकिल हैन, उनकी इत्थूं जेह्ड़ी ऐ जाने दी सिर्फ अनुमति दित्ती जा करदी ऐ। और तस्वीरां बी तुसीं साफ दिक्खी सकदे ओ कि सामने जेह्ड़ा ऐ पूरी तरह जेह्ड़ा ऐक नाले उप्पर, जेह्ड़ा ऐक नाले दा जल स्तर ऐ, ओह् पूरी तरह तों जेह्ड़ा बधी चुके दा ऐ, जेह्दे बाद प्रशासन दी तरफों इत्थै जेह्ड़े रैह्ने आह्ले लोक ही, उनकी रेस्क्यू करियै जेह्ड़ा बाह्र कड्ढेआ गेआ। तुस तस्वीरां साफ तौर ते दिक्खी सकदे ओ कि किस तरह पूरा इलाका जेह्ड़ा ऐ पानी बी डुब्बे दा ऐ और नुकसान जेह्ड़ा इत्थै लोकां दा काफी होआ ऐ। ऐक नाले दे बिच जेह्ड़ा जल स्तर बधने कन्नै जेह्ड़ा लोकां दे खेतां बी जेह्ड़ा काफी भारी मात्रा बी जेह्ड़ा पानी भरी चुकेआ। तुस तस्वीरां साफ तौर ते दिक्खी सकदे ओ कि खेतां बी जेह्ड़ा कम से कम 4 तो 5 फुट दे करीब जेह्ड़ा पानी जेह्ड़ा इस वक्त भरे दा ऐ और लोक जेह्ड़े न काफी परेशान न। किसानां गी जेह्ड़ा काफी नुकसान इत्थै पुज्जेआ ऐ। किसानां दा एह् बी आखना ऐ कि भारी बारिश दे कारण उं'दी फसल जेह्ड़ी ऐ काफी खराब होई ऐ, क्योंकि पानी दा जल स्तर, जेह्ड़ा इत्थै ऐक नाला ऐ, ओह्दा जल स्तर जेह्ड़ा काफी बधी चुके दा ही, जेह्दे बाद जिन्ने बी आस-पास दे जेह्ड़े खेत ही, ओह्दे बी जेह्ड़ा पानी भरोई गेआ, जेह्दे कारण किसानां दी फसलां गी नुकसान पुज्जा। और रोड दी गल्ल कीती जाए ते रोड इस इलाके बी केईं जगह डैमेज होए न। लोक जेह्ड़े न काफी परेशान न। प्रशासन अग्गें लगातार मांग करा करदे न कि जल्द तो जल्द जेह्ड़े न हालातां गी जेह्ड़ा ठीक कीता जाए। इसी उप्पर गल्लबात करने आस्तै साढ़े कन्नै क्षेत्र दे कुछ लोक न, उं'दे कन्नै बी गल्लबात करांगे। इक बार तुसी तस्वीरां साफ तौर ते देखो कि साफ तौर ते किन्ना पानी जेह्ड़ा ऐ इस इलाके बी जेह्ड़ा जमा होई चुके दा ऐ। कम से कम 4 तो 5 फुट दे करीब जेह्ड़ा ऐ पानी ऐ, पूरा इलाका जेह्ड़ा ऐ पानी बी डुब्बी चुके दा ऐ। क्षेत्र दे कुछ लोक न, उं'दे कन्नै बी गल्लबात करांगे और जानांगे कि किन्ना नुकसान इस इलाके बिच होआ ऐ। इसी उप्पर गल्लबात करने आस्तै साढ़े कन्नै क्षेत्र दे कुछ लोक न, उं'दे कन्नै गल्लबात करदे आं। पानी बधने कन्नै किन्ना नुकसान जेह्ड़ा ऐ इस इलाके बिच होआ ऐ? पानी बधने कन्नै ते पैह्लें ते में गणेश जी थुआढ़ा बड़ा बड़ा धन्यवाद करना। पानी ते तुसें पता कि जेह्ड़ा एह् बर्बादी करी ओड़ी पूरे इलाके दी, नुकसान ते साढ़े जिमींदारें दा है गै, कन्नै गै पैली रुढ़ा दी ऐ, होर जेह्ड़े आवाजाही होआ दी ऐ गड्डियें दी, इ'नें लोकें गी बी बड़ा नुकसान ऐ जेह्ड़ा उप्पर दा। परमात्मा ने, इंद्र देवता ने खोह्ले दा अपना बरखा दा खु'ल्ले दिल कन्नै बारश करा दे अस, परमात्मा गी अर्ज करने आं कि एह् परमात्मा च बारश बंद करन, क्योंकि एह् बहुत बड़ा नुकसान होआ दा, होर बी एह्दे कन्नै खतरा गै। होर पूरे इलाके गी ऐक बी पिच्छें कन्नै गै। एह्दे च केह् ऐ कि साढ़े इद्धर गरोड़ नाला, उद्धर ऐक नाला, बिच सैंटर बिच ऐ। अगर खुदा ना खालसा ओह् पानी होर बधी जा ते बहुत नुकसान करी सकदी ऐ। नुकसान ते वैसे गै होई गेआ, तुस तक्को पानी दा ते बहुत ज्यादा एरिया गै मल्ले दा, पता निं अग्गें तक केह् करा दा ओह् पानी। सर, गल्ल कीती जाए ते सड़कां दा बी नुकसान होआ, रोड बिच बी काफी पानी जेह्ड़ा जमा होए दा। दिक्खो, नेचुरली होना, हून एह् परमात्मा आह्ली बक्खी दा गै एह्, पर जेह्ड़ा जिसलै कोई पानी आना ते सड़का गी डैमेज करना गै। लेकिन अस मैसेज थुआढ़े माध्यम कन्नै एह् देना चाह्न्ने आं कि सारे मेरे भैन भ्राऽ सारे उद्धर दे इत्थै लग्गे दे न, ते एह् लोक आने जाने कोला बचन, अपनी जेह्ड़ी, ऐसे सावधान होई जान, क्योंकि कोई डिग्गी निं जाए, कोई किरी निं जाए, कोई गड्डी दा नुकसान निं होऐ, कोई जान माल दा नुकसान निं होऐ। एह्दे कन्नै में पूरे अपने इलाके दे लोकें गी, बार्डर आह्ले लोकें गी मैसेज देना चाह्न्नां थुआढ़े थ्रू, भई कोई बी कुसै वजह दा नुकसान निं होऐ। और उद्धरा साढ़ी जेह्ड़ी इत्थूं दी बीआरओ दी प्रोडक्शन लग्गी दी ऐ, एह्दे बंदे लाए दे न इ'नें, अपने समें-समें पर लोकें गी बड़ा एंटरटेनमेंट करा दे न। भई बड्डियां गाड़ियां बी असें जरूरी रोकी दियां, क्योंकि एह् बी पुल जेह्ड़ा परली साइड दा बेही ऐ पुल, एह् कुसै मौकै बी पुल ओह् करी सकदा। ते ज्यादा हैवी गड्डियां इद्धर असें बंद कीती दियां न। ते अस सारें गी मैसेज देना चाह्न्ने आं कि भई एह् ज्यादा बहुत खतरे दा नुकसान ऐ। एह् कम से कम 30-35 फुट पानी एह्दे च, ओह् 35 फुट पानी कोई थोह्ड़ा जेहा निं होंदा। ते पूरे इलाके दे, साढ़े जम्मू कश्मीर दे बिच गै तबाही गै तबाही ऐ। हून पता निं परमात्मा गी केह् मजबूर ऐ, ते एह्दे कन्नै गै अस चाह्न्ने आं कि एह् जल्दी कोई, बाकी नुकसान दी जेह्ड़ी गल्ल ऐ, ओह् बाद दी गल्ल ऐ। केह् नुकसान ऐ, पानी घटे ते बाद च लग्गी जाग, नुकसान पूरा होई सकदा ऐ, पर बंदा चली जाग, ओह् पूरा निं होई सकदा। ठीक ऐ सर, केह् नांऽ थुआढ़ा? मेरा नांऽ तरसेम सिंह ऐ। तरसेम सिंह जी, लगातार बारिश होई करदी है, किन्ना नुकसान इलाके बिच होया, किन्नी परेशानी होई करदी है? बहुत ज़्यादा परेशानी हो रही है इस इलाके में। कल्याणी मोड़ में तकरीबन तुम्हारे पीछे ही है, गाँव है एक, कल गई थी पाँच-छः काऊ है, गाय वगैरह, उसने बहुत मुश्किल से निकाली है। हैवी पानी में बहुत ज़्यादा ही, रात को तकदीर पानी की बहुत ज़्यादा थी होगी। इसके बाद बहुत जनता का नुकसान हो रहा है। और इधर जो देखो, आपके पीछे थोड़ा गुज्जर का भी बेचारों का बहुत नुकसान हुआ, रात को परेशान हुआ है, डंगर पशु बेचारे भूखे मर रहे हैं, आदमी को राशन के लिए भी बहुत दिक्कत आ रही है, बहुत ज़्यादा समस्या है। गाँव में किसी के मकान भी गिर गए हैं, कल्याणी में भी कुछ मकान गिर गए हैं। बहुत ज़्यादा मतलब तबाही हो रही है। कोई भगवान की तरफ से ही है, कोई वाहिगुरु की तरफ से। इतनी सुख मांगते हैं, बारिश थोड़ी कम होए, जनता बेचारी सेफ्टी के साथ रह पाए। धन्यवाद। सर, केह् नांऽ सर थुआढ़ा? मेरा नांऽ सुरेंद्र सिंह सर। सुरेंद्र सिंह सैनी जी, केह् आखना चाहोगे जिस तरह बारिश दे कारण पूरा सीमावर्ती क्षेत्र दी चपेट बी आए दा ऐ ते प्रशासन अग्गें केह् मांग करना चाहोगे? प्रशासन अग्गें एह् मांग ऐ महाराज कि साढ़ा इद्धर आओ, आनी मौके उप्पर दिक्खो, एह् थोह्ड़ा परली साइड जाओ ते दोनें साइड दे बिच सिर्फ छोटी गाड़ी दा रस्ता बचेआ, बड्डी गाड़ी दा ते बिल्कुल ही कुछ निं ऐ। साढ़े अग्गें प्रशासन अग्गें मांग ऐ कि इद्धर आइयै दिक्खो और मौके दा दिक्खो आनी किन्ना नुकसान होया, फसलां जो मुंजी मांजी सब कुछ तबाह होई गेआ। सर, गल्ल कीती जाए सर, एह् इक ऐसा पुल ऐ जेह्ड़ा अरनिया गी आर एस पुरा कन्नै जोड़दा ऐ। हां जी, हां जी। अगर एह् पुल डैमेज होई जाएगा ते लोकां गी किन्नी दिक्कतां बहुत दा सामना? महाराज, 40,000 दुनिया इद्धर, 40,000 कोला ज्यादा होना, ते बहुत ही ज्यादा नुकसान ऐ। बिल्कुल आवाजाही बंद होई जानी, ते बड्डी ट्रांसपोर्ट गै निं जाएगी अग्गें पिच्छें, ते कैसे कम्म होगा? मुश्किल ऐ। 1 घैंटे ते पता लग्गना नुकसान किन्ना ऐ सर। 3 दिन बारिश होई ऐ ते तुस पुल दी हालत दिक्खो हां, दोनों साइड ते पुल बैठी ऐ। लोकें दे आने जाने च बड़ी परेशानी होई दी। इत्थै ते बड्डी गड्डी बंद होई गेई सर, छोटी गड्डी जा रही ऐ, उ'नेंगी बड़ी लोकें गी परेशानी होई दी। ते साढ़ी प्रशासन अग्गें एह् डिमांड ऐ, इक आर्टिफिशियल सानूं जल्दी कोला जल्दी इक पुल बनाई देओ कि लोकें दी आवाजाही च आसानी होई जाए। दिक्खेआ तुसीं, क्षेत्र दे लोक न, इं'दा बी इ'यो आखना ऐ कि इस इलाके बी जेह्ड़ा पानी दे कन्नै जेह्ड़ा पुल गी नुकसान पुज्जेआ, रोड़ां गी नुकसान पुज्जेआ। तुसीं तस्वीरां बी दिक्खी सकदे ओ कि इत्थै जेह्ड़ा वाहन निकलने बी जेह्ड़ी ऐ काफी दिक्कतां, लोकां गी परेशानी जेह्ड़ी ऐ ओह् होई करदी ऐ। लोक सरकार अग्गें मांग करा करदे न कि जल्द तो जल्द इस क्षेत्र बी जेह्ड़ा इक पुल दा निर्माण जेह्ड़ा ओह् कीता जाए, ताकि जेह्ड़ी क्षेत्र दे लोकां गी जेह्ड़ी दिक्कत आए करदी ऐ ओह् दूर होई सकै, क्योंकि लगातार जिस तरह लगातार बारिश होए करदी ऐ ओह्दे कारण लगातार इन्ना पानी जेह्ड़ा इस इलाके बी भरी चुके दा ऐ, जेह्दे कारण रोड तो लेइयै पुल तक जेह्ड़े न उनकी काफी डैमेज जेह्ड़ा ओह् पुज्जेआ। और लोक बी, जेह्ड़े स्थानीय लोक न ओह् बी काफी इस वक्त जेह्ड़े न परेशान लब्भा करदे न। उं'दा आखना ऐ कि मात्र ऐसा पुल ऐ जेह्दे कारण अरनिया आर एस पुरा मार्ग जेह्ड़ा जुड़दा, 40,000 दे करीब दी आबादी इत्थै रैंह्दी ऐ। अगर एह् पुल टुट्टी जाएगा ते लोकां गी जेह्ड़ी ऐ काफी परेशानियां जेह्ड़ियां ओह् होई सकदियां न। और सरकार अग्गें मांग करा करदे न कि जल्द तो जल्द इस पुल गी जेह्ड़ा रिपेयर कीता जाए और इक अल्टरनेट पुल जेह्ड़ा इत्थै त्यार कीता जाए। न्यूज़ 18 नेटवर्क लेई आर एस पुरा तो दिनेश सूदन।